तो कहण लागी के, अरे तो भूल गई भाई, कहण लागी के देखा, अक वो बृहस्पत का बरत करया करती हो, बावण। हाँ। बरत करया करती, तो केले की जड़ में बैठ के ना, अरे हाथ जोड़ के, हाँ, कहणी कहण लाग जाती। अच्छा। और तो भाई सोबगी में धरया जा था। चणे की दाल, सोबगी में पांच चार लाडू, कांसी का बेलवा। तो भाई एक दिन वा लाडू खाती देख ली। लाडू खाती देख ली तो फिर वो लेते दिन डूबते गई। लाडू खा। उसने उसका भाई सिखा दिया। अक छोरी, किते छोटका, लकी छोटका, लकी ते छोटका, मैं जिब जीऊंगी। तो बोला, चल बेबे मामा के। चालू चाल चले गए। चले गए तो भाई जाकर ने फिर बोली के, बोले, भाई रे, कहाँ सी विश्राम करियो। केले का पेड़ा पाणी का आश्रम हो। ला अच्छा बेबे, आगे भाई कोई आ गई, हाँ। केले का पेड़ा खड़्या। बैठ के हाथ जोड़ के कहाणी कहण लागी। तो भाई चार लाडू, कांसी का बेलवा, और भाई सारी चीज धरी गई। गुड़ भुगड़े। और भाई देखे, हाँ। लोटे लोटे की करेगी या? कहण लग गया कि ओहो, मेरी तो भाण बड़ी भगतणी है। हाँ। और सारे के आपे आपे चीज धरी गई। हाँ। तो बोली कि भाई, दो लाडू भाई ताईं ले आई। अक ले भाई, अके मैं ना खाता। अरे ना भाई, बियाबान उजाड़ में चल लेंगे, पाणी कित पीवेगा तू? अरे भाई, दो लाडू उस टाइम दे के चाल पड़े, बोले, बेबे, मैं घरां चालूंगा उल्टा। क्यों? बोला, तू तो तेरी बहुत भगतणी। सब किमे धरया गया, हाथ जोड़ के बैठ गई। मैं घरां चाल लेंगे। उन्होंने बोले, चाल भाई, घरां चाल। एक बार देख के तो हंसी उसकी बहू, छोरे की। फिर बोला कि इसने उल्टी ल्यावण लाग रहा। फिर बोली कि, बोला, बड़ी भगतणी है मेरी भाण तो। और बोला, सब किमे धरया गया। बोला, ना, इसने ब्याह दे तो। और किसे के ब्याह में, इसे के भाई खड़के खर्चू नाम तो। और तो भाई एक राजा के सात लड़के थे, एक लड़की। सात लड़के थे, एक कुंवारा था। बोला, भाई सगाई ले लो, रही है भूखी मरे। अगवा भूखी मर लेगी। 18 रुपया दे के आ गया। तो फिर 18 रुपया दे के आ गया, फिर बोला, भाई कहाँ ब्याह दी। छांट बार ते ब्याही चली गई। सुसरा दो रोटी वा खावे, जेठा दो दो रोटी वे खा, आधे आधे बाल खा, एक एक जिठानी खा, टोटा घर में। तो फिर बोला, फिर टोटा, बैठी बैठी देखे। फिर बोली, अक बेबे, अक हाँ, तड़के रोटी मैं पाऊंगी। जो ब्याह के ले गए थे। अक ना बेटी, तू नहीं, नहीं है, रोटी ना पुआवें। बुढ़िया बोली, अक ना माँ, पाऊंगी। उतना ही चून दे दिया था। उतना ही चून दे दिया, वो सुन कर चून बैठ गई, उस दिन वीरवार था। बैठ के तो भाई बोले, कह दे बूढ़े रोटी खा लेगा। ये दो रोटी खा के उठण लग गया। अरे बाबा, दो रोटी मत खा, घणी छिक्का खा तो। चार पांच रोटी खा ले, बोला, भाई आज पेट भरया। सारे जेठ बुला लिए, रोटी खा ले। अक भाई, दो दो रोटी खा के उठण लग गया, बोला, बाज बूढ़े तो छिक्का खाओ सारे। ये सब ने छिक्का खा ली, दो जिठानियां ने। उतनी ये पो के छिक्के पर धर दी। था वीरवार। उतनी पी के छिक्के पर धर दी। एक बोली, हाँ है, देख इतना चून दिया बुढ़िया ने, सारे छिक लिए, उतने छिक्के पर धर रखी पो के। बोली, ना, इसके हाथ में बरकत तो बहुत हुई है। हाँ तो भाई, बोली, थारे घर में श्रद्धा कोन्या, तो मेरा छन गन्ना ले जाएगा, घुघरी तोड़ के दिया होगा बूढ़ा, मैं वीरवार का बरती हूँ। अच्छा, जब बूढ़ा लेके गया, चने की दाल और गुड़ भुगड़े और भाई बेसन तुलवा दिया। अच्छा, वो घुघरी तोड़ के ना दे के आया। घुघरी तोड़ के ना दे के आया, फिर बोला, बूढ़ा देख ठगेबाजी का खाओ तुम। घुघरी तोड़ के ना दे के आया। ले बेटी, याद ना रहे। फिर गोरे ने दुकान ना पाई, वीरवार की चिटकार थी। अरे भाई, बैठ गई। तो हाँ, फिर बोली कि बेटी का सारा कर लिया। फिर बोली कि मैं आगा भिखारी मांगण। अक बुढ़िया का गई भिक्षा मांगण। अक बुढ़िया का तेरी बहू का भोजन खाऊंगा, भूखा हूँ। फिर बोली कि बेटा, बहू तो नई नई है। अगर ना, फिर बोली, कोई बात ना, दो या खा लेगा, दो मैं खा लूँगी। बेसन के परांठे हैं। दो हमने छिक्या, बुढ़िया मैं तो छिक्या कोन्या। बोला, कोई बात ना री, मैं तो गुड़ चने खा कर रह जाऊँगी। पर इसने छिका दे। छिक कर बोला, तेरी बहू के कान दो बात कहूँगा। के बात कहेगा? अरे बाबा, नई नई बहू है। फिर बोली, कोई बात ना, तू भी सुन ले, मैं भी सुन लूँगी माँ। फिर बोली, देख, अपने पति का जमात करवाइयो वीरवार ने। वीरवार लत्ते मत धोइयो। और देखे, उस कोठड़ी ने खोल कर देखे, धने धन थारे। हाँ तो भाई बोले, रे माता आली दिए। बोले, बेटी, छात पट रही उसकी तो। अरे दे तो सही। दे तो आली। हाँ तो भाई, देखा तो के देखा, उस कोठड़ी की छात पट रही थी। किते बोरी गेहूं की, किते चण्या की, किते भूगड़िया की। और भाई किते चीनी, किते चावल, ठाडी भरी कोठड़ी ऊपर लगी। बोले, माँ, तू न्यू कहती कोठड़ी की ताली में कोन्या, छात पट रही है। ये बुढ़िया भाज भाज के उसके पाँव पकड़े। हे बेटी जिसी मेरे सब काइयो, हे बेटी जिसी मेरे सब काइयो। बोले, माँ, मेरे पाँव ना पकड़े। सब भगवान के दी और बात है। वीरवार की, तो मेरे पाँव ना पकड़े। हे बेटी, तो मेरा सब किमे भर गया, हे बेटी। बोल बृहस्पति महाराज की जय।